श्री सच्चिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज की जय कर चरने हे विला माथा माझे पंढरे नाथा असो नसो नाथानस्वभा तो आठाया, आठया कृपा दृष्टि पाहे मज कडे सद्गुरु राया अखंडित सावे ऐसै वाटते पायी संडोरी संकोच टाव थोडा सा देई तुकावले देवा बाजे गुणी रामे भवासे आणे गोटा पाण्डु रङ्ग प्रभात समयो पतला वैस्वांचा सवासा मेडा गरु पारे दाटला गरुण पारा मा सुनिमः द्वारा पर्यन्त सुरवराजे मा देव निकसनतादिक नारद तु भक्ता कोटी त्रिशूलन मरुनि उभा गिरजे सा पते करि युगे सा उभा उभातनी पाठी मागे उभे डोरा लावनिया जने उठा उठा, उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दाबा आधिव्याधिभवता पारुणे तारागणजेवा गेले तु मा विलया आ भव कमरजनि विलया परिह्यज्ञानासेतुम चे गुलवियोगमाया शक्तिनाम्भाय किञ्चिदहि जना सारायामि सती ते सारु निवा मुखजन ताराया गोसायिनाथ बहुवदने शेषविधे कवि सकृपहो मुनि महिमा व्याधि भवताप पारुने तारा जड जेवा उठा उठा श्री साईनाथ गुरु रण कमल दावा आधि व्याधि भवतापवारुणे तारा जड जीवा भे सद्भावधरु जे तु सरले ध्यायास्तव ते दर्शन तुमचे द्वारि उभेठेरे ध्यानसाधुभासबाहुने पद भुचेधाले मनमुचे धाले प्रासायाते आतुरसाले उघनि नेत्र कमला दशी माता रञ्जवी मधुरवाणी हरितापसायिनाथा अमे च पुन कार्यास्तव तु कष्टवितो देवा सह न करशि ऐकु निद्यावे भेट कृष्ण धावा उठा उठा श्री साईनाथ गुरु चरण कमल दावा आधि व्याधि भवता पवारुने तारा जड जीवा उठा पाण्डुरङ्ग दर्शन द्या सकला धारारुण दया सरले रे वेला, संद साधु मुनि अवगे जाले गोरा सोडा से आता, भगद्या मुख कमला रङ्गमण्डपि महाद्वारि झाले दारि अरूप, पहावया दृष्टि राहि रबाई ते व्या दया शे जागे करा देवराया राया गरुडु मन्त्रे पहति वाट मुने आले बो जाले मुक्त द्वार लाभ जाला रो कड़ा विष्णु दास नामा भार घेवन का कड़ा घेवन करू ते करो बाबा से आरते उठा उठा दर ओ बाल हार माधव करوني आस्ते रमन पाहु गंपे रहे ध्यान कृष्ण नाथ अदत साए जडो चेत तुझे पाए काकड आरती करे सा माया रूप दाखवे बालक लघु सेवा काम क्रोध मद मत्सर काकडा केला वैरा क्या चे तूप मी तो भिजवेला साईनाथ गुरुभक्ती कमे पेट विला तदवृत्ते झाडने गरने प्रकाश पाडिला द्वैतक मनासने मिरवी तत्स्वरूपे जीवा जिनमयुरपद खवे गवेने बालक सेवा काकर करे तो साईनाथ देवा चिन्मयरुपदा बालक लघु सेवा व्यापुरे अवघे रत्पमलिराहसि देव देवे राहु निपे राहुनयेथे अन्यग्रहितो भक्तास्तवधावसि निरसुनया सङ्कटा दासा अनुभवदाविषे न कर्द्वल्लीलाहि कोण्या देवा वा मानवा कलघु सेवा काके करे साईनाथ देवा चिन्पर पदाने बालक लघुसेवा दु भीन सारे अम्बरहि कुन्दले स्वगुणमूर्ति पाहन्यातुर जनशिरणि आले प्राशुनि त्वदवचनामृतमुचे देहभानहर पले सोणनि आदुराभिमानमानस त्वचरणि वाहि वाहिले कृपा करो साईमा दासपदरिखावा हिमयर पदावि बालकलु सेवा काकड आरती करे साई नाथ देवा चिन्मयरु पदावि बालक अग सेवा भक्ति पोटी काकडा ज्योति पञ्चप्राणज वे भावे काय महि मा कोटी सा हत्या कोटि पाहता हत्यामुख पाहे राहि उभ्या मा बाये व्यागे दो बाहि वय रमे का मने दीपघि मुने वन मनी त शोभा उभादिसे वरीभासे लावण्य गाभा संक साधु सन्त साधा आल हित जाय गायहा नरदेह मग भगवन्त कुठोरिया पहाटे बाबा उभा सेविटे चरण दयांचे गोमटे अमृत दृष्टी अवलोका उठा उठा हो वेगेसे चला जाव या रावळा से झळतील पात कांचा राशे काकड़ते देख लिया जागे करार मेरे बरा देवा है निगसुरात सुरात ले गे करा दृष्ट हो लकया से दारे वाजंत्री वाजते दोल में गरजते ो तसे काक सर्गुरु राया चे शिवनाद शङ्कर भेरे अनन्द तसे महाद्वारे केशवराज विटेवरे रामा स्वर न वन्दे तो साईनाथ गुरु ठाव द्या पाय सत राज गुरु माझे आय मजला ठाव द्या बाय साईनाथ गुरु माझे आय मजला ठाव द्या पाय श्री सदानंद सद्गुरू साईनाथ महाराज जय प्रभात समये न भाषु वरवे प्रभा पाकरे स्वरे गुरु सदा सा समयिता चले ना करे मनो निकर दोडु ने अता गुरु प्रार्थना समरत गुरु साहिनाथ पुरवे मनो वासना सबारे रसभार हादरहे दास अत्यादता वरन नगर जे करे नरविहे करे साध्यता पुना देव जन्मखे गुरु कृपेन अत्यादनला मनोवासना रवि प्रगट ह वे आलसा, भालवेलसा गुरहि सोडवे सकल दुष्कृति लालसा हरो अभिमान हि त्वरवि ते भावना समरत गुरुसाय रा मनो वासना गुरु श्री उपमा दिसे विधि हरि हराचे उदे कुटोनि मगये इति कवनिया उगे पाहुदे तुझे स उपमा दुना बर विश्व भते सज्जना समरत गुरु सायिता कपुरवे मनोवासना समाधि देवतरोनि आगुर चला मसीते करे वदी अवचनोतिते मधुर भारिते साकडे अजात रिपु सतगुरु समरत गुरु साये नाथ पुरवे मनोवासना हासु समयासिया आसिया गुरु टोनी आबिसले विलोकनिपदाश्रिता तदीय आपदे नासिले असा सुहितकारि जगति को अन्यना समरत घरसायनादपुरवि मनोवासना असे बहुत शाहना परि न जा कृपा नत तस्वहित त्याकरे करित सेरिका म्याग हरि गुरु पदा धरि सुदृढ भक्ति ने तोमना समरत गुरु सा हृदय गुरु आपसा समस्त जग हे गुरु स्वरूप चे सोमानसा सतत सत्कृति मति जगत् पावना समरत गुरु स... साईनाथ पुरी भो वासना प्रेमे अष्टकासि पडुनि गुरुवरा प्रर्थिते जय प्रभाति याच चितासि रे अखिल हरणिया भ्रान्ति मे नित्य शान्ति ऐषे हे साईनाथे कदुनि सुचवि देवी आ बालका से देवी त्या कृष्ण पाये नमुनि सविनये अर्पितो अष्टका श्री सचिदानन्द सद्गुरु साईनाथ महाराज के जय साई रहम नजर करना बच्चों का पालन करना साई रहम नजर करना का पालन करना जाना तुमने जगत पसारा सब ही झूठ जमाना जाना तुमने जगत पसारा सब ही झूठ जमाना साई रह नजर करना बच्चों का पालन करना साई रह नजर करना खर्चों का पालन करना मैं अंधा हूँ बंदाप का मुझको प्रभु दिखलाना मैं अंधा हूँ बंदाप का मुझको प्रभु दिखलाना साइर रहम नजर करना बच्चों का पालन करना रहम नजर करना बच्चों का पालन करना दास गलो कहे अब क्या बोल थक गई मेरे रसना दास गलो कहे अब पालन करना साई रहम नजर करना बच्चों का पालन करना रहम नजर करो अब बोरे साई तुम बिना नहीं मुझे बाप भाई रहम day okay.

तु गोष्ठना भिय तु जगन्नाथ तुज देव कशीर्वाभागन्नाथ तुज देव कशीर्भास भगवन्ता श्रीकान्ता माध्याह्नरात्र उलोरि गे

ी दुबलि भटकना म्याच दान श्री हरि मी दुबल भटिकना म्याच दान श्री हरि श्री सद्गुरु बाबा हो श्री सद्गुरु बाबा सा आश्रय ने भूतले तुवाचनि आश्रय ने भूतले पापि पति तधि मन्दे पापि पतित तधि मन्द, मन्द तारणे मला गुरुदा धारणे मला सा धि तु शान्ति क्षमेता मेरु तु शान्ति क्षमेता मेरु तु भवावि द्वेता गुरुबरा बा पता उ धरा त्वरि तलवलाहे त्वरि तलवलाहे मे मुडतो भव भयडो हे उथरा मे मुडतो भव भयडो हे उथरा श्री सद्गुरु बाबा साये श्री सद्गुरु बाबा साये तुवासुनि आश्रय नाहे भूतलिय तुवासु नी आश्रय नातलय श्री सचिदानन्द सद्गुरु सायनाथ के जय